संगवारी हो, मैं पहुंच गए हूं हमर छत्तीसगढ़ राज्य के बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड के अंतर्गत आने वाले ग्राम तोरा, हाप नदी किनारे बसे बहुत सुंदर गांव हे। त संगवारी, सुग्घर मोर संग में बने रहो। आज मैं आप मन ला तोरा गांव के दर्शन करावत हूं। अब संगवारी मन ला सेवा जोहार, नमस्कार, राम राम। संगवारी हो, आज मैं आप मन ला तोरा गांव घुमावत हूं। हाप नदी किनारे म तोरा गांव बसे, फेर अभी गर्मी के मौसम हे त हाप नदी ह सूखा हे। नदी के तीर म बहुत सुंदर स्कूल घलो संगवारी हो, आप मन देख सकत हव। तोरा गांव हमर छत्तीसगढ़ राज्य के बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड के अंतर्गत आथे। संगवारी हो, मैं पहुंच गया हूं बस्ती में। आप मन देख सकत हव, कतका सुंदर लइका, सियान, जवान सब बढ़िया नाचत हे। आज साहू परिवार में बढ़िया धूमधाम से छट्ठी मनाए जावत हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल में नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। त सुग्घर लागत संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया देखे म नीक लागत हे, बढ़िया सुंदर आज धूमधाम से आज छट्ठी मनाए जात हे तोरा गांव म। अरे बाबू, कतका सुग्घर नाचत संगवारी हो, आप मन देख सकत हव, कतका सुग्घर धोती पहिरे, बढ़िया सुंदर गमछा के पगड़ी पहिरे, कतका सुंदर घूम घूम के बढ़िया नाचत हे कि आज छट्ठी हे। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर यूट्यूब म तोरा गांव के वीडियो ला देखत हव, कमेंट करके जरूर बताहू। तोरा गांव म एके ठिन परिवार म दू ठन लइका के छट्ठी मनाए जाथे, दू ठिन गांव ले सगा पहुना मन आहे। सुंदर दनादन बाजा ह बाजत हे। सगा पहुना आहे संगवारी हो, काहे कि दू ठन लइका के छट्ठी मनाए जाथे, त दू ठन गांव ले सगा पहुना मन आए हे। मन देख सकत हव, कतका सुंदर चौक पुरे हे, बढ़िया गौरी गणेश बनाए हे। लोटा म पानी भरे, बढ़िया दूबी म घुमा के सुग्घर भगवान मन हूम धूप देवत हे। दोनों पक्ष जे समधिन मन आए, तेन बढ़िया पूजा पाठ करत हे। थोड़कन बेरा म समधिन भेंट घलो करही। मन देख सकत हव संगवारी भाई, कतका सुग्घर सब दीदी मन बढ़िया एक जगह सुग्घर सकलाए हे। अउ सुंदर जेन हमर छत्तीसगढ़ के जेन सुग्घर परंपरा हे, संस्कार हे, तेला बढ़िया सुग्घर निभावत हे। आप मन देख सकत हव, बढ़िया समधिन भेंट करत हे, एक दूसर के कंधा म बढ़िया साड़ी ला डालत हे। खुशी खुशी के संग आज बढ़िया छट्ठी मनाए जाथे तोरा गांव म। इतना सुग्घर परंपरा, सुग्घर संस्कृति, सुंदर हमर छत्तीसगढ़ के संस्कार हे, ओला अभी भी गांव म मनाए जाथे संगवारी हो, आप मन देख सकत हव। संगवारी हो, ए तो रहिस हे बढ़िया दीदी मन के बढ़िया समधिन भेंट। अब चलथन, सब संगवारी भाई मन बढ़िया नाचत हे जोरदार धूमधाम से। थोड़कन झलक ला देख लेथन, आप मन देख सकत हव कइसे सुग्घर लइका, सियान, जवान सब बढ़िया नाचत हे। तोरा गांव आज फुल रौनक हे, आप मन देख सकत हव कइसे बड़े धूमधाम से बढ़िया नाचत हे, कूदत हे लइका, सियान, जवान सब। नोनी मन घलो अब्बड़ खुश हे, आप मन देख सकत हव कइसे बढ़िया नोनी मन घलो सुंदर नाचत हे। घाम कस के करत हे, गर्मी बहुत ज्यादा बढ़ गे संगवारी, फिर भी आप मन देख सकत हव कइसे बढ़िया सब दीदी मन, भाई मन, संगवारी मन बढ़िया सुग्घर छट्ठी के पर्व बढ़िया मनात हे। वो आप मन देख सकत हव कइसे बढ़िया झूम झूम के सब झन बढ़िया नाचत हे। अपन जगह सब बढ़िया नाचे संगवारी, फिर आप मन देख सकत हव बड़े बाबू कइसे बढ़िया झूम झूम के बढ़िया गोल घूम घूम के बढ़िया नाचत हे। काहे कि आज नतनीन घर छट्ठी म आहे बड़े बाबू हे तेखर नाम से। सब झन ले बढ़िया हट के नाचत हे बड़े बाबू ह। तोरा गांव मजा आगे, काहे कि धूमधाम से छट्ठी मनाए जाथे, बढ़िया सब झन नाचिस हे कूदिस हे कई घंटा ले। नाश्ता खाए के बेरा होगे संगवारी हो, आप मन देख सकत हव कइसे बढ़िया नाश्ता लावत हे। नाश्ता म बढ़िया सुंदर मिक्सचर हे, गुलाब जामुन हे, आप मन देख सकत हव कइसे बढ़िया परात म सजा के रखे हे। रहिस संगवारी हो, बढ़िया धूमधाम से कइसे छट्ठी म बढ़िया नाचिस हे कूदिस संगवारी भाई मन। अब चलथन बस्ती डहर। तोरा गांव ह नवागढ़ ले लगभग 5 से 6 किलोमीटर दूरिहा बढ़िया हाप नदी के तीर म बसे हे। सुग्घर गली ह दिखत हे, बढ़िया परछी उतरे वाला घर ह दिखत हे। अब दाई मेर थोकन गोठ बात ल कर लेथन। पाँव परत दाई। खुशी रह भैया। सब बने बने दाई? बने बने। का साग खाए हस? और का भाजी? का भाजी दाई? वही उल्ला मुल्ला। हाँ, हाँ, हाँ। का बूता करथे? ठलहा। ठलहा हस दाई? हाँ। अउ तोर लइका मन के झन, तोर बेटी बेटा मन ह? बेटा मन, चार बेटा। हाँ। त दू बेटा बाँचे हे। हाँ। अउ चार ठन नाती हे। त नातिन के का का नाम हे? आन गाँव सब लखनऊ भाग गे हे। हाँ, लखनऊ भाग गे, कमाए खाए बर के। बेटी एक ठन, तेकर दू ठन बेटा। हाँ। एक बेटी। अउ तोर बेटी कोन गाँव के ससुराल? बाराडेरा। बाराडेरा। हाँ। अउ करन ना हे, हाँ। ना बेटा म के, बेटी म के। हाँ, हाँ। एक झन के अजय ना हे, बेटा म के। हाँ। एक झन के सभी ना हे, मन दोनों भाई हे। हाँ, दोनों भाई के। हाँ, बाराडेरा। अउ तोर नाम राशन कार्ड हे? हवय। चाउर मिलथे? हाँ। कतेकन? 10 किलो। 10 किलो एक महीना म के दे। अब कितनो मिले। हाँ, अउ पैसा मिलथे? हाँ। हाँ। कतका मिलथे पैसा ल बता। अब पैसा ल का अभी गे नहीं काय। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू जी, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुँच जाही। मैं ह आप मन ल अइसने हमर छत्तीसगढ़ राज्य के सुग्घर सुग्घर गाँव गंवई के वीडियो ल आप मन ल देखावत रहिहूँ। देख सकत ह कतका सुग्घर घर दुवार दिखत हे, बढ़िया सुंदर अंगना म जेन कोठार बारी म कतका सुग्घर रुंधान ह रुंधाय हे। अब बढ़िया बइला गाड़ी ह खड़े हे। सब चीज गांव म देखे ल मिलथे संगवारी हो, आप मन देख सकत ह कतका सुग्घर बइला गाड़ी ह दिखत हे। भैया मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम भैया। राम राम गा। का नाम हे जी आप मन के? मोर शत्रुघ्न नाम हे भाई। अउ का काम करथस? मैं ह भाई के खेती किसानी। खेती किसानी। हाँ। त 12 महीना कहाँ पुरथे भैया खेती किसानी ह? आधा ओती बर, आधा देती बर। हाँ। हाँ। त जइसे खेती किसानी करथस गर्मी के मौसम में भी, त पानी के समस्या हे कि पानी हवय? अरे पूरा पानी के समस्या, ज्यादा नहाए बर सारे कोनो हाँ। नहीं करत कोनो। आन गांव घाट जात हन नहाए बर। हाँ, त ए गांव में पानी के समस्या, तुंहर गांव तोरा में? समस्या पूरा। हाँ। हाँ। त तालाब में भी पानी के समस्या हे, नदिया के सूखा दिखत हे यहाँ के। हवय उहाँ, लेकिन नदिया बिल्कुल सूखे पड़ी गे हे। हाँ, हाँ। नहीं है, पानी नहीं है। अउ पिए के पानी के साधन? कुछ नहीं, ओकर घर जाथे, ओकर घर मांगत हे, जेकर हाँ। मिलत हे, देवत पानी। हाँ, हाँ। हाँ। अउ बस यही समस्या हाँ, हे। त जिस पानी के समस्या तो ओकर बर जेन शासन वो ये करे नहीं है, मतलब बोले नहीं है। अब बोले हन गा, सब करिस हवय पानी, ये का कहिथे, पाइप वाइप सब डालिस हवय। हाँ। तब वो पानी ह लेबले ह नहीं है, तो कहाँ हाँ, पानी लेबले ह नहीं की दे। हाँ, तो पाइप ह पूरा जमीन में जाके टच हो गए। हाँ। लेकिन पानी ह नहीं आवत। काय भैया, दिन के दिन अब पेड़ पौधा कटत जाथे कस के, हाँ। अउ ये दे कंक्रीट मतलब जमीन हो जाथे गिट्टी ढलई वाला, अब पानी सोखबे नहीं करे भुइयां, सब पानी से नदिया में चल देथे। अब जमीन के भीतर पानी च नहीं तो कहाँ लाही? ऐसे हो गए के दे। हाँ। तो रहिस संगवारी हो, भैया मेर कतका सुग्घर गोठ बात। अब गुड्डू मेर थोकन गोठ बात ला कर ले। का नाम हे गुड्डू आप मन के? मनीष। कतका पढ़थस जी? 11th, 11वीं। 11वीं पढ़थस? हाँ। तोरा गाँव में पढ़थस कि बाहर जाथस? अंधियार खोर में। अंधियार खोर में पढ़थस? हाँ। त के किलोमीटर अंधियार खोर इहाँ ले? 4 किलोमीटर। 4 किलोमीटर दूरिहा हे? हाँ। हाँ। नंदिया के तीर में बढ़िया मैदान में बढ़िया आप मन देख सकत ह, कतका सुग्घर नानकन मंदिर घलो बने हे। भगवान शिवलिंग के अउ नंदी के स्थापना करे गए हे। हर हर महादेव। कतका सुग्घर बढ़िया गली ह दिखत, आप मन देख सकत ह, बढ़िया फूल ह फूले हे। कतका भैंसा ह गली म रेंगत हे, बड़का बड़का सींग हे। सो सहलाए बढ़िया गुड्डू न बढ़िया पेड़ के छांव म बैठे हे। गुड्डू मन से थोकन गोठ बात ला कर लेथन। हाँ। का नाम हे छोटू आप मन के? ओम विश्वकर्मा। अच्छा, पढ़ाई कहाँ तक करे जी? छठवीं। छठवीं तक पढ़ाई करे हे? हाँ। ते गांव के निवासी कि घूमे बर आए हे? घूमे बर आए हन। घूमे बर आए छी? हाँ। गांव में? गांव में छट्ठी बर आए हन। छट्ठी में हे? हाँ। त नाश्ता वास्ता मिलिस हे? हाँ, नाश्ता उस्ता मिलिस हे, बढ़िया। दिस हे, चाय दिस हे। चाय भी दिस हे? हाँ, चाय त का का खाए नाश्ता में? नाश्ता में रसगुल्ला खाए, मिक्सचर खाए। रसगुल्ला अउ? मिक्सचर। अउ चाय? चाय। हाँ, त मजा आवत ना? मजा आथे। ये नंदिया के, नंदिया सूखा हे। नंदिया सूखा हे। नदिया में पानी नहीं आए। स्कूल में खड़े हे। त का गर्मी के मौसम चलत ना, कोना नदी सूखा हे। डीजे फ्रेश हो जाए बर ना थोड़ा दिक्कत होथे। खोजे ल पड़त पर। डीजे का गोरा मन खड़े हन का? त वो तो पैरा हवा धर के झाड़ छूटे। हाँ। का नाम हे गुड्डू आप मन के? मोर ऋतिक साहू। अच्छा, ऋतिक साहू ना, पढ़ाई के कहाँ तक करे हे? पढ़ाई मैं सातवीं तक करे हूँ। सातवीं तक करे, ओकर बाद कुछ काम करथस का? हाँ, दुकान हवय। ते गाँव में, तोरा गाँव में स्कूल के तीर में बाउंड्री किनारे पीपर पेड़ में कैसे देवे? ए, बढ़िया ठंडा ठंडा हवा आवत हे। अच्छा, ठंडा ठंडा हवा आथे। हाँ। त ऐसे घूमत हस कि कुछ काम से आए? ए, छट्ठी में आए रहे भांचा के। अच्छा, छट्ठी में हे? हाँ, महू आए, भाई मन तको आए। हाँ, सब झन आए छट्ठी में। भाई। तो रहिस संगवारी हो, जेन गुड्डू न बढ़िया बिलासपुर शहर ले आए हे, उनखर से सुग्घर गोठ बात करे हन। तोरा गाँव म किसान परिवार ज्यादा निवास करथे, जेन खेती किसानी पर निर्भर हे। बहुत झन संगवारी भाई मन बढ़िया नवागढ़ घलो काम बूता करे बर जाथे। गाँव के निवासी मन जइसे कि वहाँ आना जाना करथे, जइसे बस म आना जाना करथे, त नवागढ़ जाथे, नवागढ़ ले बस मिल जाथे। घर में सुविधा हे गाड़ी मोटर के, तेन ह अपन गाड़ी मोटर म आना जाना करथे। राजा भाई मन थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम भाई। राम राम भैया। का नाम हे आप मन के? राजा साहू। अच्छा, राजा साहू नाम हे जी। हाँ। अउ लइका मन के झन हे? तीन झन। का का नाम हे? एक पीताम्बर, पीतम, सपना। हाँ। हाँ। अउ छट्ठी में भारी नाचत हे भाई, और पूरा, पूरा भाई पिल्ला नाचेन भाई, पूरा परिवार सो पूरा। हाँ। हाँ। मजा आइस हे? एक नंबर मजा आइस, तोरा गाँव आए हन नाचे बर। तोरा गाँव आए हन नाचे बर हाँ, के? नवागढ़ क्षेत्र। हाँ। हाँ। छट्ठी में के? छट्ठी में। नाचे हाँ। वही बढ़िया एक नंबर नाचे हन। हाँ। हाँ। पूरा सब झन मिल के बढ़िया। पूरा सब झन भाई। मजा आ गे। मजा आ गे, एक नंबर। हाँ। तो रहिस संगवारी हो, राजा भैया मेर कतका सुघर गोठ बात करेन, जेन बढ़िया घूम घूम के बढ़िया धूमधाम से नाचिस हे। मैं आगे हूँ तोरा गांव के महामाया मंदिर मेर। सुंदर मंदिर दिखत संगवारी हो, आप मन देख सकत ह, तोरा गांव बहुत सुंदर महामाया मंदिर घलो हे, अउ महामाया मंदिर के अलावा हनुमान जी के मंदिर घलो हे। हनुमान जी के मंदिर हे, जेन कतका सुघर दिखत हे, आप मन देख सकत ह, बढ़िया बंदन कलर में पोताय हे, अउ लइका बढ़िया घंटी बजावत हे। मंदिर में बहुत सुंदर हनुमान जी के प्रतिमा के स्थापना करे गए हे। आप मन देख सकत ह, बहुत सुंदर हनुमान जी के प्रतिमा ह दिखत हे। जय बजरंग बली। तो महामाया दाई के दर्शन करे 12 महीने श्रद्धालु भाई मन आथे। फिर चैत के नवरात्रि अउ कुमार के नवरात्रि बहुत ज्यादा श्रद्धालु मन आथे माता महामाया दाई के दर्शन करे बर। दूरिहा दूरिहा बड़े श्रद्धालु मन आथे माता रानी के दर्शन करे बर। जय माते महामाया। काका मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम काका। राम राम। का नाम हे आप मन के? बरतिया राम साहू। अउ का बूता करथस? मैं ह खेती किसानी करथौं, घर म रहिथौं। अउ लइका मन के झन तुंहर? लइका दू झन। हाँ। दू छोकरी, हाँ। दू छोकरा। हाँ। हाँ। अउ ये मंदिर, महामाया मंदिर हे तोरा गांव के, हे ना? हाँ, तोरा रहिथौं मैं। त ये मंदिर कतेक पुराना हे? ये हा मोर बबा के नाम रिहिसे इंदल। हाँ। ई माले इंदल के पान नाग गे, ओखर बेटा दुलारी। हाँ। दुलारी के उम्मर नाग गे। हाँ। ओखर बाद मोर उम्मर ला 70-80 साल के मैं होवत हवं। हाँ। है नी? हाँ, हाँ। तब के मंदिर ला, महामाया ला मैं जानत हवं। हाँ। अउ एमा अध्यक्ष मही हरंव। हाँ। हाँ। त जैसे कि एमा दू ठन नवरात्रि होथे, चैत नवरात्रि, कुमार नवरात्रि। हाँ। त दूनों नवरात्रि में जसगीत होथे कि नहीं होय? हाँ, होथे। अउ जोत बरथे? हाँ, जोत बरथे। त माता रानी के दर्शन करे बर दूरिहा दूरिहा घलो आथो आन गाँव ले? हाँ, आन गाँव के आथे, अउ अंते के मन जोत घलो जलाथे। हाँ। इहाँ। हाँ। हाँ। हाँ, जाने माने मंदिर हे कि? हाँ, जाने माने। हाँ, त अंदर म माता रानी के दू ठे मूर्ति हे, त एक ठे कोन ए? एक ठे मूर्ति ह। हाँ। टूरा सेमरिया के आय वो। हाँ। टूरा सेमरिया मान गउन नहीं होई। हाँ। त वो भाग के आगे इहाँ। इहाँ ला, तोरा गाँव में। हाँ, तो तोरा में आगे। हाँ। अउ आके ये ह। हाँ। अब ये ह हमर ददा मन पहार के आए हे। हाँ। हमार पहार के नहीं आए, हमर ददा मन पहार। हाँ। त टूरा सेमरिया वाले मन आइन लेगे बर एला। हाँ। त मोर सुरता म आइन लेगे ला। हाँ। त एला उठा के नहीं लेगे सकिन। नहीं लेगे सकिस कहिथे। नहीं लेगे सकिन। हाँ, अतका बहुत पुराना मंदिर हे कहिथे। हाँ। कई सौ साल पुराना होगे कहिथे। हाँ। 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 रहिस संगवारी हो, माता महामाया के दर्शन अउ ककर सुग्घर गोठ बात, जेन माता महामाया मंदिर के बारे में बढ़िया जानकारी देइस हे। छट्ठी घर में बढ़िया सब संगवारी बहिन बढ़िया नाचिस हे, कूदिस, सब संझा के बेरा होगे, अब खाए पिए के बेरा होगे हे। देख सकत ह बढ़िया कइसे सुग्घर गली में बढ़िया लाइन से सब ला बइठारे हे अउ सुंदर जेन घर में जेवन पानी बने ओला बढ़िया परोसत हे। गाँव म आज घलो कतका सुग्घर संस्कार देखे ल मिलथे, बढ़िया सुंदर बइठार के सुंदर भोजन परोसे जाथे। देख सकत ह बढ़िया सुग्घर दार, भात, साग बढ़िया परोसत हे। कतका सुग्घर ताते तात बढ़िया जेवन बने हे, आप मन देख सकत ह बढ़िया बाल्टी म सुंदर साग ल लाए हे अउ सुग्घर परोसत हे। हाँ प्रीतम, का का सब्जी खात ह? ये दे रायता, मुनगा अउ आलू। रायता, मुनगा, आलू। अउ दार। दार हे? हाँ। तोर का नाम हे गुड्डू? सागर। सागर नाम हे जी। हाँ। तो कतका पढ़थस? चौथी। चौथी पढ़थस? हाँ। अब भात खाए हे? हाँ। बढ़िया पेट भर? हाँ। का का साग हे? मसाला। मसाला। और रायता। रायता खट्टा म? हाँ। हाँ। और दाल। हाँ। और भात। हाँ। और पानी पिए। पानी पिए? हाँ। के गिलास पानी पिए? 10। 10 गिलास। आशीष, का का सब्जी खाथस जी? कढ़ी। कढ़ी। मुनगा। हाँ। आलू, चना। चना। और दाल। अउ सोहारी खाए कि पूड़ी खाए हे? पूड़ी। पूड़ी खाए हे? हाँ। संगवारी हो, अब मैं पहुंच गए हूँ तोरा गांव के तालाब मेरा। आप मन देख सकत ह कतका सुघर तालाब ह दिखत हे, नानकन मंदिर घलो बने हे। अब बढ़िया कमल फूल के पत्ता ह दिखत हे, जेला गांव में पुरई पत्ता घलो कहे जाथे। सुंदर तरिया हे, आप मन देख सकत ह। तालाब हे, बढ़िया छन्नी में कुछ धोवत हे, तइसे लागत हे। तरिया म अब्बड़ झन नान नान लइकन बढ़िया हे, सुग्घर पछरी म बढ़िया बइठ के मछरी मारत हे। आप मन देख सकत हे, नान नान मछरी हे, जेन ह चिखला म सनाए हे अउ लइका मन ह धोवत हे मछरी ला। का मछरी पकड़िस गुड्डू? का मछरी देबा? टेंगना। टेंगना हे? हाँ। हाँ। मछरी, मांगुर, ढेसरा, बामी। का का मछरी को छोटू? ए गुड्डू। कोतरा। कोतरा अउ? कोतरी। हाँ। अउ टेंगना, टेंगना। डेमचुल। हाँ। सरांगी। अउ ओकर बाद? हरसीता। मछली के नाम हरसीता? हाँ। मानसी। संगवारी हो, अब मैं पहुंच गे हूँ तोरा गांव के हाफ नदी म। आप मन देख सकत हो, बढ़िया गर्मी के मौसम चलत हे, नदिया घलो सुखा गे हे, बूंद पानी घलो नजर नइ आवत हे। पहिली जमाना म हाफ नदी म 12 महीना पानी के धारा चलत रहिस हे, फेर अब हाफ नदिया सुखा जाथे। हाफ नदिया म नान नान लइकन बढ़िया हे, कबड्डी खेलत हे, आप मन देख सकत हो। जब तो ले कुछ पढ़ी ना। चल उठ, चल उठ। संझा के बेरा स्कूल के छुट्टी होगे ते नान नान लइकन बढ़िया गांव ले, बस्ती ले थोड़कन दूरिहा नदिया म बढ़िया कबड्डी खेलत हे। काहे कि नदिया म बढ़िया रेती हे, लागे के कोनो डर नइ हे। त नान नान लइकन एक जमरिया लइकन बढ़िया आए हे अउ सुग्घर खेलत हे। दाब के, दाब के देन मन। अरे, दब दे रे, दब। दब रे। टायर कला। नान नान लइका मन सुग्घर गोठ बात ला कर लेथन, नाव गाँव ला पूछ लेथन, लइका मन के अउ कतका पढ़थे तेनो जानकारी ले लेथन। का नाम हे गुड्डू तोर? अनुराग। कतका पढ़थस जी? छठवीं। छठवीं पढ़थस? हाँ। तोर का नाम हे छोटू? भूपेंद्र। भूपेंद्र, कतका पढ़थस? चौथी। अउ तोर जी गुड्डू? मोर उमेश। उमेश, अउ कतका पढ़थस? तीसरी। तोर जी छोटू? सूरज। सूरज, कतका पढ़थस? अउ तोर जी? मनोज। हाँ, अउ कतका पढ़थस? आठवीं पढ़थस? हाँ। हाँ, अउ तोर जी गुड्डू? मोर देवराज, पहली पढ़थंव। पहली पढ़थस? हाँ। अउ तोर? छठवीं पढ़थंव, पुष्पेंद्र। पुष्पेंद्र नाम, छठवीं पढ़थस? हाँ। तोर जी गुड्डू? करण ध्रुव। हाँ, करण ध्रुव। हाँ। अउ कतका पढ़थस? चौथी। अउ तोर जी छोटू? तीसरी बे। मनोहर साहू। मनोहर साहू। नोहर, नोहर। अउ कतका पढ़थस? छठवीं। अउ तोर जी गुड्डू? सूर्या साहू। सूर्या साहू, कतका पढ़थस? सातवीं। हाँ। त गुड्डू, तुंहर जेन अभी कबड्डी खेलत हे, ओकर का नाम हे जी तुंहर दल के? हाँ? तुंहर दल के का नाम हे? बादशाह क्लब। बादशाह क्लब। हाँ। त तुंहर मैदान ला छोड़ के हाफ नदी म के मतलब अभी कबड्डी खेलत हे? त इसने टाइम पास करत हन, मैदान उदान नहीं बना हे त। मैदान नहीं बना त नदिया म खेलत हे? हाँ, इसने टाइम पास। इसने खेलत हे? हाँ। हाँ। टाइम पास तो खेलत हो जी। हाँ। त जैसे दिन के स्कूल जात हे, शाम के समय आत हे, हाँ। नदिया म खेले बर? हाँ। हाफ नदिया म? ए, हाफ नदिया हे ना? हाँ। हाँ। त छोटू, तुंहर जैसे दू दल ह खेले हवे कबड्डी, हे ना? त कोन ह जीतिस एमा के? हमन जीते हन। तुमन जीते ह? हाँ। हाँ। त छोटू, ये नदी के नाम हाफ नदी, तेला हाफ नदी काबर बोलथे? काबर कि ये नदिया ह हफरत हफरत बरसात म बाढ़त आथे। जैसे बाढ़ आथे पहला, मतलब बरसात के महीना म, तेखर आवाज वइसने सुनाथे, हफरत हफरत, हाँ। मतलब सांस भरे असन। हाँ। त ओखर नाम से ला का बोलथे? हाफ नदी। नदी। हाँ। बाय छोटू, बाय। हाँ। हाँ। हाँ, हाँ। तो रहिस संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ राज्य के बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड के अंतर्गत आने ग्राम तोरा। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बढ़िया।